राम राम दोस्तों, आपका स्वागत है एक नए ब्लॉग में। उम्मीद आप सब ठीक होगे, हम भी ठीक हाँ। उठी तो भाई कई देर हो ली, 6 बजे उठ ली थी, पर इब बज रहे हैं 7, इब चा बना के पीऊंगी। चा बना लग रही है। तमन्ना ने दो परांठे बना के दिए, उसने जूस बना के दिया, इब वो गई है कोचिंग पे। अर इब नंबर आया चा का, इब चा बना के पीवांगे आराम तै, फिर काम की शुरुआत करांगे। आ जावे दोस्तों, चा पी ल्यो, नाश्ता कर ल्यो। इब टाइम लग गया चा पीण का। और वीडियो ने पूरी देख्या करो भाई, शेयर करया करो, कमेंट करया करो, लाइक करया करो, अपना प्यार सपोर्ट दिखाओ भाई। टाइम हो गया भाई 10 बज गए, बहुत सारा काम कर लिया और कोनी दिखाण पाई आप लोगां ने, दिखा दी मैं के के काम करया है। ये तो चावल भिगो रखे या दाल भिगो रखे, आज दाल चावल बनाऊंगी, रोटी बनाऊंगी। और यो आड़ा बनाया था भाई जूस, तो मैंने पापा ने तो दिया ही, मैं पिया कोनी है। और ये प्याज टमाटर काट के फिर दाल छिन, ये बर्तन रह रहे हैं, फिर बर्तन मांजूंगी। देख लो भाई, चा बारी सासूथरी, झाड़ू पोछा सारा कर दिया, देख ली जम्मा सासूथरा। आड़े कोई देर बैठी रही, फिर फोन चलान लगी। और या लासी बना दी, घी काढ़या कोनी, घी काढ़ूंगी। पहला पी लूं इब जूस, और जूस पी के फिर काम की शुरुआत करूंगी। और गर्मी तो भाई इतनी है, राम बरस्या कोनी, किस किस का राम बरस्या है, कमेंट में बताइए भाई। टाइम होगी भाई 10:30 हो गए, और ये बर्तन साफ कर लिए और जूस पी लिया। और प्याज टमाटर गंठे चीर के और चूल्हा पर तो चावल चढ़ा दूं और एक पर दाल छिमक दूं भाई, फिर आटा लगा के रोटी पाऊंगी। भाई थकान सी होगी, बेरा नहीं। कल ज्यादा काम कर लिया तो आज थकान हो रही, एक दिन ज्यादा काम कर लिया नहीं, उस दिन अगले दिन थकान सी हो जा। फिर मिलती हूँ तुम लोगों से। इब एक चूल्हा पर तो चावल चढ़ा दियो, एक पर ये दाल छिमक ली, प्याज टमाटर लिए काट, और ये आड़ा बर्तन बर्तन धो लिए और जूस पी लिया। टाइम हो गया भाई 11:30 का हो गया। इब दाल चावल दिए बना, तमने दिखा दियो। और पहला तो मैं थोड़े दाल चावल खाऊंगी, फिर रोटी बनाऊंगी, तमने दिखा दियो लिया। या तो बना दी दाल मूंगा की, देख टेस्टी सी। ये बना दिए चावल खिले खिले, तो आटा लगा दिया। या लासी बना रखी है, प्याज सौरभ का घाल दी पहला, फिर बाद में थोड़ी सी मैं खाऊंगी, फिर रोटी बनाऊंगी। रोटियां में से भाई चावल बना रखे से और दाल बना रखी से, प्याज चीर रखा है, लासी से, इन्ना ये रोटी बना लग रही से। सौरभ का घाल नहीं, सौरभ जागा भाई कोचिंग पे, जल्दी कर रिया। बस यो है आज का खाना में। टाइम हो गया भाई 5:30 का, और उठ तो एक बार तो उठ ली थी 3:30 बजे सी। फिर मैं सोचा गर्मी है, रसोई में के करेगी, थोड़ी देर और सो ले। फिर जाग आई मतलब 4:30 बजे, और इब ये दो एक सा बर्तन से ये मांजूंगी, ये धोए हुए ये बर्तन सेट करूंगी, स्लेब की सफाई करूंगी, और आधा घंटा इस पड़ोसन धोरै जा बैठी बात करी गए। करीब 5:30 हो रहे हैं, ये बर्तन बर्तन साफ करके फिर बाळां का है मेहंदी लगाऊंगी। देख ले भाई, इसकी स्लेब की सफाई करूंगी, ये बर्तन टोकरा में लगा दूंगी और ये बर्तन ही धोऊंगी, फिर बाळां का मेहंदी लगाऊंगी। आज तो भैया ये लगाऊंगी, लेट हो रही हूँ, 15-20 मिनट में सूख जाएगी, फिर धो लूंगी सिर और गला, नहा आऊंगी। तो या लगाऊं, लेट हो रही, नहीं तो वह दूसरी भी लगा लिया करूँ, मन में उसी ये लगा लिया तो भैया ये जरूरी सके। इब या नू है जल्दी सूख जाएगी, लेट हो रही हूँ, हाँ, 5:30 का टाइम हो रहा, फिर सिर धो लूंगी, नहा लूंगी, दोनों काम हो जाएगी। टाइम हो गया भाई, 7 बज गए हैं। भाजो भाज, भाजो भाज, रसोई साफ करी, बर्तन साफ करे, नहाई, सिर धोया और एक बाल्टी कपड़े की धो दी। तड़कै बिस्पतवार है भाई, तड़कै धोऊं कोनी, आज मैं सोचा नहाओ तो सही धो दी। देख ले भाई दोस्तों, यार रसोई साफ के बर्तन मांज के इतने धो दिए कपड़े, ये सुखा के आऊंगी ऊपर। और चलो तमने भी ऊपर का सीन दिखा दूंगी। चलो भाई तमने छत का सीन दिखा दूंगी, और ये कपड़े सुखाया हूँ और तमने छत का सीन दिखा दूंगी, बैठी उनके राम राम करवा दूंगी। ले भाई राम राम कर लियो। जय श्री कृष्णा, राम राम। राम राम ले लियो भाई इनकी, और तमने मौसम दिखा दूं। मना करने के बाद क्यों लेवा कोनी भाई। देख लियो भाई मौसम, बारिश तो आनी नहीं, नहीं कोनी आवनी। टाइम हो गया भाई 9 बज गए, और रोटी बना ला रही थी, कोई वीडियो बनानी तो था कोनी, फिर मैंने सोचा आपे बना के दिखा दूं तमने, या तमने दिखा दूं भाई रोटी हम के। ये तो रोटी बना लाई रही हूँ रे, ये बना दी, दो ये रोटी रह रही है, या देख बना दी सारी। और या दाल गरम कर दी सुबह वाली, और ये चावल बच रहे सुबह वाले, यू खाना से। और तमन्ना पापा करन ला रहा पूजा, सौरभ और तमन्ना आए कोनी है, तमन्ना ने ल्याऊंगी और आके पूछूंगी, और कुछ बनवाओगे तो आने के बाद बनाऊंगी। तमन्ना पापा तो गया मैं नाट, नू बोल्या मैं दाल कोन खाऊं, उस खातर छिमकू हरी मिर्च। आ देख ले भाई, नू बोल्या मैं दाल कोन खाऊं, मेरी दो एक हरी मिर्च छिमक दे, हरी मिर्च। सौरभ गया, सौरभ के भी रोटी घालूंगी, तमन्ना आई कोन सा, तमन्ना ने ल्याण जाऊंगी, तमन्ना आए पाछे फिर मम्मी बेटी रोटी खावांगी। ले वे मिर्च बन गई, देख ले, इसी बनाई है मिर्च है, हरी मिर्च। अरे मैं तमन्ना पापा तो मिर्चा का खा लिया, तमन्ना भी ले लेगी कि मैं दाल पड़ी है, दाल गला। अरे तमन्ना का आ गया फोन में, तो तमन्ना ने ल्याण जाऊं और आके खाऊंगी रोटी, तामे खा लियो रोटी। इब खाना खुना खाया है भाई, आके तमन्ना लेके आई हूँ, लेके आके खाना खाया से। इब खाना खा के अरे बर्तन मांजूंगी, रसोई रसोई साफ करूंगी। इतने बर्तन बर्तन पड़े से जान के, अल्लाह तमने दिखा दूं भाई। देख ले भाई रसोई की हालत है किसी हो रही है, भी सफाई करूंगी, रसोई की सफाई करूंगी, फिर दूध गर्म करूंगी, दूध गर्म करके फिर जमाऊंगी। निन्ना सौरभ तो रोटी खान ला रहा है, अर तमन्ना खा के वा पढ़न लागी भाई। अर एक बार तो ऊपर देख के आऊँ, ऊपर देख के आऊँ लुगाई सै के, फेर आके करूंगी काम को, इधर उनतै बात करके आऊँ। चलो भाई, तमने दिखा दूँ ऊपर कौन कौन है, बात करन लाग रही है। चलो भाई, तमने दिखा दूँ। अंधेरा हो रहा, अंधेरा हो रहा, कुछ है कोन दिखदा भाई। राम राम तो कर दियो। हाय, जय श्री राम, राम। देख लो भाई, रात का मौसम। रात ना तो सुंदर तो लागे नी। देख लो भाई, रात ने कितना मस्त लागे, देख लो। अरे देख, ये मेरे कपड़े सूखे हैं, ये जाऊंगी नीचे जिद उतार के ले जाऊंगी। देख लो भाई, ये रात ने कुर्ते सूखे, ये उतार के ले जाऊंगी नीचे। ये बात करन लाग रही, इनके धोरै कोई देर बात करूंगी, फिर जाऊंगी। अरे, क्या है कि दो तो पेरेंट्स बढ़ गए, बताए थे वो, फिर नहीं बचा। पहले से बता दो कितना बच्चा हो। बता तो दिया था उसको। अभी छोले भटूरे बने हैं तो स्वाद स्वाद में खा रहे हैं। बच्चे खा के राजी कोन छोले भटूरे? हाँ, राजी है बहुत। बेरा नी, पहला तो खांदे कोनी बच्चे ने। ये तो लाइन लगी ऐसी छोले भटूरे पे और आलू पराठा पे। हाँ। इतनी लाइन। आलू पराठा तो सबको अच्छा लगता है। हाँ, लाइन लग जाती है बिल्कुल। टाइम हो गया भाई 10:30 का, इस ब्लॉग में कुछ कोनी दिखाना है। फिर मिलेंगे एक नए ब्लॉग में। उम्मीद है कि आप ठीक होगे और अपना परिवार भी ठीक होगा। जय सिया राम।